जियो जियो काकरोच जनता पार्टी जिंदाबाद। हाई देखिए जा भैया, एगो पार्टी को बड़ा चर्चा बा, जोने पार्टी का नाम बा काकरोच जनता पार्टी। ई काकरोच के कहल गई बा? बेरोजगार गरीब लोगन के। ई सरकार जो चलत है वर्तमान में, यही पार्टी को लोग कह दिले बा कहीं कि जो बेरोजगार है वो काकरोच है। तई काकरोच पार्टी बन गई। आये पार्टी को बड़ा हल्ला बा हो भाई। काकरोच जनता पार्टी बवाल कैले बा, लोगवन के बात पर कमाल कैले बा। कमाल कैले बा। काकरोच जनता पार्टी बवाल कैले बा। काकरोच जनता पार्टी बवाल कैले बा, लोगवन की बात पर कमाल कैले बा। जियो जियो काकरोच जनता पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष कौन है? कौन? अभिजीत दीप के कैले देशवा में हाला, बेवकूफ बना के अब कैले घोटाला हो, कैले घोटाला। अभिजीत दीप के कैले देशवा में हाला, बेवकूफ बना के कैले देश में घोटाला, देश में घोटाला। अरे यही सरकार से सवाल कैले बा, यही सरकार से सवाल कैले बा, लोगवन के बात पर कमाल कैले बा। जियो काकरोच पार्टी जिंदाबाद। इस सरकार से दो ही पार्टियां सवाल कर सकती है, या समाजवादी पार्टी, काकरोच जनता पार्टी। ये दो ही पार्टी सवाल करते। चुकी देखने से हमको तो ऐसा लग रहा है कि काकरोच जनता पार्टी यह पीडीए की पहचान है। अरे वाह! इसलिए अभिजीत दीप के जी डर नहीं रहे हैं। क्यों? क्योंकि सरकार के लोग गरीब बेरोजगार लोगों को काकरोच बोल चुके हैं और औकात की पता लग गई है। इसीलिए कहा गया सीजेपी कहे जेवन कैला कमाई। सीजेपी का मतलब काकरोच जनता पार्टी। सीजेपी कहे जेवन कैला कमाई, अरे झूठ बोलला से तोहरी होई लड़ाई है। सीजेपी कहे जेवन कैला कमाई, झूठ बोलला पर तोहरी होई लड़ाई है। इंस्टाग्राम फेसबुक पर बवाल भइल बा, इंस्टाग्राम फेसबुक पर बवाल भइल बा, लोगवन के बात पर कमाल भइल बा। जियो आहा हाय। सरकार कह रही है कि हम देश में विकास कर रहे हैं। अब तक गाना सुनने वाला भैया लोग जकरी मोटरसाइकिल का पेट्रोल हो रहा था, ओकर हाल उ जानता। पुरानकी साइकिल खोजे लागल भैया, जेकर जनरेटर का तेल, डीजल इंजन, बस ट्रक जीप, जेकर तेल हो रहा था ओके बुझाता। आय हाय हाय हाय,
आज जेकर गैस सिलेंडर और आ गइल बा उ जानता आई विकास लो करो। तई आखिरी लाइन में डॉक्टर श्यामलाल कवि जी लिखले बाड़ी, कहल का करोच तोहके पड़ी गइले भारी, जनता बेहाल भइल कैला महामारी हो गइला महामारी। कहल का करोच तोहके पड़ी गइले भारी, जनता बेहाल भइल कैला महामारी हो गइला महामारी हो गइला महामारी। श्यामराम केवल सवाल कैले बा, गुड्डू राम केवल सवाल कैले बा, लोगवन की बात पर कमाल कैले बा।